त राम जी के काज करे बर मोर जनम होय कि जब जानिस ना, त हनुमान जी महाराज ह जय श्री राम कहिके एक ठन पथरा जेकर नाम घलो सुंदर रहिस। हाँ। तब लगि मोहि परखि तुम भाई, सहि दुख कंद मूल फल खाई। ई जगह रहो तुमन, हाँ, अउ मैं माता जानकी के पता लगा के आत हों, अउ तुमन ई जगह कंद मूल फल खा के रहो। हाँ। भूखा मत रहू, काबर भुखाए भुखाए भजन नहीं होय भगवान के। भूखे पेट ना होई, एन तकनी के भजन ना होई गोपाल। त भुखाए पेट में भजन नहीं होय। तुमन खा गए हो, हैं? खा डरे दीदी? खा डरे। काली हम तो काली खा डरे। कई जन उसने कथे, "नहा डारे वा, मैं काली नहा डारे हूँ।" ऐसे? नहीं गा? त खा डारे कबे ना तो कहना चाहिए, हाँ। नहीं खा सकते नहीं। काबर? हनुमान जी महाराज घलो सबसे पहली कुछ बात लगी, देखो जी, इहाँ जतका रहू ते मन भुखाए मत रहो भाई, कुछ कंद मूल फल खा के रहो। अब हनुमान जी महाराज जय श्री राम की जयकारा लगा करके एक पर्वत जेकर नाम है सुंदर, सिंधु तीर एक भूधर सुंदर, कौतुक कूदि चढ़ेउ ता ऊपर। सुंदर नाम के पर्वत में छोटे से, ओमे चढ़ गे हनुमान जी महाराज। अउ जय श्री राम कहिके जइसे कूदिस, छलांग लगाइस, वो पर्वत ह जमीन में धंस गे। बोलो लखन सिया रामचंद्र की। अतका ताकत से। काबर हनुमान जी कोन हे? अतुलित बल धाम भीम सैलाब देहा। अतुलित बल के धाम, इतना बल, इतना ताकत। हमर आदरणीय भैया जी कहाथे ना, सरपंच भैया, नौजवान साथी मन बर जिम खोलवाओ, जिम। जिम काला कथे वा? दाई ह संसो हो गे, का कहत रही? जी, वो व्यायाम करे के एक ठन कार्यशाला हे, वो इसने मसा रथे लोहा लक्कड़ के, हैं? हैं? पहिली के मन ला जिम करे कहाँ जरूरत पड़े? गोदी जाए। हाँ, बिहनिया ले उठ, कांवर सिकल धर, जा, डेढ़ गोदी फेंक के आ। यहाँ कहाँ जिम खावे? दबा बासी खा। बोलो सियावर रामचंद्र की जय। ए, ढेला फेंके, गाना बने ना। अगर ढेला ढेलवानी जाबो खेती, हाय रे मोर सुअना ढेला ढेलवानी जाबो। हाँ? अउ जिम के जरूरत नहीं पड़े, आजकल के मन ला जिम के जरूरत पड़े। हैं? अच्छा बात है, होना चाहिए। लेकिन ते जा, डेढ़ गोदी खन ना, तो सब जिम बन जाही, बतात में तारा सिंह कस। है जी? हव, त शहर के मन ह पइसा दे के जाथे, उपराहा। यानी का? नहीं होथे नहीं, सही बात। हनुमान जी के जे भक्ति करथे, पहिली गांव-गांव म अखाड़ा रहा, अखाड़ा। अखाड़ा के मतलब हे, जिहां सब कसरत होय, दंड बैठक होय, है ना? अउ हनुमान जी के मंदिर, वो जतका रहय, तेमन हनुमान जी के चंदन लगा के कुश्ती खेले, कबड्डी खेले। बोलो लखन सिया रामचंद्र की। हाँ, तब ओकर शरीर हनुमान जी जइसे बलिष्ठ रहा। नहीं का? इहाँ जबरदस्ती के हनुमान जी बनबे त अच्छा बात हे, ऐसे बात नहीं हे, बनना चाहिए हर चीज ला। लेकिन भगवान हनुमान जी महाराज जब लंका उड़े बर गीस ना, त रस्ता में कई ठन बाधा मिलिस जी। हाँ, कई ठन बाधा। देखो, भक्ति के रस्ता में निकलबे तो कई ठन बाधा मिलथे, है ना? हनुमान जी के रस्ता में तीन प्रकार के बाधा मिलिस, एक भौतिक, दैहिक अउ दैविक। दैहिक, दैविक, भौतिक तापा, ये तीन ठन ह आदमी ला परेशान करथे। भौतिक काला कथे वो दाई, जइसे पानी गिर गे, बाढ़ आ गे, भूकंप आ गे, अकाल पड़ गे, ना, एला भौतिक कथे। भौतिक मतलब वातावरण से पानी नहीं गिरिस, दुकाल पड़ गे, अकाल हो गे, पानी ज्यादा गिर गे, बहुत सारा दुकाल पड़ गे, ना। अब ये ह भौतिक हे, पानी गिरत हे, थोड़े बटन ला बंद करे सकबे बादर के ला, तो ट्यूबवेल के बटन ला बंद करबे, बारी के ला, बखरी के ला, अउ ओकर बटन ला कोन बंद करही, बादर में गिरत हे ला, काकरो हाथ में नहीं हे दादा। त ये ह भौतिक हे, भूकंप आही तेला कहाँ थामे सकबे, तहूँ गिरबे, वहू गिरही, गांव के गौटिया घलो गिरही, गरीब घलो गिरही। काबर भूकंप सबे बर आही ना, एके झन बर थोरे आही गा, हैं? त ये भौतिक ताप हे। दैहिक, दैहिक मतलब शारीरिक, जइसे कोरोना आइस हे। हाँ, अभी 3-4 साल पहिली, 2019, 20, 21, ये 3 साल अइसे रहिस हे, कोरोना में हर आदमी के रोना रहिस हे, हर आदमी के रोना। अच्छा अच्छा आदमी रो डरे, है ना? कहेगा, "ए मुहटा ल, वो मुहटा नइ जा सकत हे, कांटा रुंधाय रहा। मोर तीर में मत बइठ वो।" हाँ। या मुंह कान ला बांधे, कई झन मन तो चिन्हाबे नइ करिस। त अतका ह सादा गा, तो पाय रथे ते, मतलब गोरा रथे, अउ ये सब बिलवा दिखत हे बेंदरा बरोबर, बेंदरी बरोबर, ना? उसने रहिस हे। अब वो हटिस, ओला कथे दैहिक, तोर शरीर में बीमारी आही, एक ठन बीमारी फैलत हे गांव में, है ना? वो धीरे धीरे, धीरे धीरे फैलथे। ये बीमारी ये दैहिक हे। दैहिक अउ एक ठन होथे दैविक। दैविक मतलब देवता मन के द्वारा, तोर घर के देवता सतात हे। अब देवता मन तो परीक्षा लेवत हे, महाराज मन नइ कथे का, जय हो गौटिन, जय हो तो, जय हो जजमान, जय हो जजमान। अच्छा हे, बढ़िया हे, घर हे, दुआर हे, आलू हे, भांटा हे, मुरई हे, सब हे, लोग हे, लइका हे, संपत्ति हे, दुआरी हे, जय हो मालिक गौटिन। रंग ले आही, का बने बने महाराज, देखा तोर हाथ ला, हाथ ला कहीं देखी, तुरंत शनि गिरह बइठारथे, थौली में रथे ओकर। बोलो सियावर रामचंद्र की जय। तो शनि ह पेरथे दाई, ये ना, तो वो हरे तोर देवता, राहु, शनि, केतु, एमन का हे, देवता नइ होथे का हे? बोलो सियावर रामचंद्र की। तो दैहिक, दैविक, भौतिक, ये तीन प्रकार के बाधा, ताप रथे, है नी? अउ हनुमान जी महाराज ये तीनों प्रकार के ताप ला पार करत जात हे। बीच समुद्र में मिल गे सबसे पहिली हनुमान जी ला मैनाक पर्वत। ए कोन ए मैनाक पर्वत हे भैया? ए हरे हिमांचल के बेटा, राजा हिमांचल, जेकर बेटी होइस माता पार्वती। प्रेम से बोलो पार्वती माता की जय। पार्वती माता के बड़े भाई मैनाक, ए ह सोना के पर्वत हे, सोना के। आओ, ये सोना के पर्वत, पहिली पर्वत मन के डेना रहय। इंद्रदेव एक घांव सबके डेना ल काटे बर भी काकर झंझट होता है ना, देवता देवता झंझट है नी भाई। तो मन सब लुकाय, सब पर्वत मन लुकाय, तो मैनाक पर्वत हा पवन देव के सहायता से उस समुद्र में लुकाय रहिस हे। बोलो सियावर रामचंद्र की जय। अब हनुमान जी कोन हे? पवन पुत्र। त पवन देव ओकर सहायता करे रहिस हे, एकर सेती वो आगे हनुमान जी के आगू में खड़े होगे, हे हनुमान, थोड़ा विश्राम कर लो, आराम कर लो, है नी? हनुमान जी कथे, नहीं भैया, मोला राम काज करे बिगन विश्राम नहीं मिल सकय, मैं भगवान के काम करे बर जात हूँ। हनुमान तेहि परसा कर पुनि कीन्ह प्रणाम, राम काज कीन्हे बिनु मोहि कहाँ विश्राम। जे राम काज करथे, ओला विश्राम के जरूरत नहीं पड़े। एहू राम छिपे, लेकिन विष मिल गे, विश्राम। स्कूल में जाबे तहन सावधान, ढीला पड़े तहन विश्राम, सावधान, विश्राम। हाँ, अइसे होथे ना। सावधान मतलब अटेंशन, सीधा खड़ा हो। अउ विश्राम मतलब अल्लाह ढीला कर दे। तो विश्राम के जरूरत ही नहीं है हमें। राम के काम करत ह तो सावधान होके करना चाहिए। राम के कथा सुनत हस, सावधान होकर के कथा सुनना चाहिए। काबर सुनइया मन तीन किसम के होथे। हाँ, एक सुनइया के कीमत 10,000, दूसरा सुनइया के कीमत 50,000 अउ तीसरा नंबर के सुनइया के कीमत 1 लाख। कइसे बताओं? एक झन ग्राहक ह एक ठन दुकान में गिस, दुकानदार ला कथे, "ए भैया, काय मोला मूर्ति देखाबे जी, मूर्ति।" "अच्छा, का मूर्ति देखाओं?" "अच्छा से कोई मस्त बजरंग बली के मूर्ति देखा।" "ठीक है जी।" तीन ठन मूर्ति रखिस। ग्राहक कथे, "ए कतका कीमत हे?" दुकानदार कथे, "सबसे पहली मूर्ति के कीमत 10,000।" "कतका हो?" "हाँ, 10,000।" अउ ये दूसरा नंबर के 50,000, अउ ये तीसरा नंबर के 1 लाख। कइसे? त एमे काय अंतर हे? का अंतर हे? मूर्ति तीनों बराबर दिखत हे भाई, एक कलर के हे, वइसने सुंदर हे, एके साइज के हे, छोटे बड़े के नहीं हे। लेकिन दुकानदार का कथे, ये मूर्ति में तीनों में अंतर हे। कइसे? ये 10,000 वाला मूर्ति के कीमत एकर सेती 10,000 हे, ये मूर्ति के कान में धागा डारबे ना, सूत वो, हाँ, धागा डारबे त ये कान ले ये कान निकल जाथे, आर पार हो जाथे। बोल लखन सिया रामचंद्र की जय। ये बिहनिया ले भात नहीं खाय गा, तेकर सेती एकर आवाज ह थोड़ा से चेंज हो गे। हाँ, ये मूर्ति के कीमत एकर सेती 10,000 हे, काबर ये धागा डार ले, डार के देख ले जी, कान में धागा डारिस गा, आर पार निकल गे, है नी? मैं कान में डारी, डेरी कान निकल गे, एकर सेती 10,000, ठीक, बढ़िया। अब एकर कीमत 50,000 काबर हे? एकर सेती 50,000 हे, ये मूर्ति के कान में धागा डारबे ना, त मुंह कोत ले निकलथे। बोलो लखन सिया रामचंद्र की। जय हो। एकर सेती एकर कीमत ह 50,000। गुड। अब एकर 1 लाख काबर हे? ये मूर्ति के कीमत 1 लाख काबर हे? एकर सेती 1 लाख हे, ये मूर्ति के कान में धागा डारबे ना, कन्हो कोत नी निकले। बोलो लखन सिया रामचंद्र की। जय हो। त कहाँ जाथे जी? ये सीधा हृदय में जाथे, अंतस में, हृदय में। तो सुनइया मन घलो भी तीन किसम के रथे। एक 10,000 वाला, एक कान ले सुन के एक कान निकाल। एमन आए रहिस जी, जीपरहा, जीपरहा कथों, जीवतरा मन, अब जीवतरा वाला मन आए रहिस हे, काय कथा सुनाइस? कहो, जानी का कथा सुनाइस, हम तो अतिथि मन ला देखत रहे, कान घर चल। तो ओकर ध्यान अतिथि में रहिस। एक झन ला पूछथे, "काय सुने?" "अरे, हनुमान जी कथा सुनाइस यार, अच्छा लागिस।" दू झन ला बताही, ओकर कीमत 50,000। वो मुंह कोत ले निकालिस ना, है ना? एक झन सुनिस, एक कान ले एक कान निकल गे, कोई मतलब नहीं पड़िस। वो 10,000 वाला सुनइया हे। 50,000 वाला वही हरे, जे दू झन ला बतात हे, हनुमान जी कथा सुनाइस ना सुंदरकांड। अच्छा, अउ 1 लाख वाला, वो सुन के गदगद हो गे हनुमान जी के कथा ला, सीधा हृदय में उतारिस। बोलो सियावर रामचंद्र की। ये हरे कथा बाबू। तो चलो एक ठन भजन सुनथन प्यारा से, ये भजन ला आप सब YouTube के माध्यम से सुनथो, है ना?